वही जाएगा। बाकी किसी का मूड हो रहा है कि आज मैं कहीं चला जाऊं, कल मैं कहीं चला जाऊं, वो जो है वो नहीं होगा। हमने रिक्रूटमेंट पॉलिसी बनाई है और अल्लाह का शुक्र है कि वो अमल हमने शुरू भी कर दिया है। हम 37,000 के करीब टीचर्स भर्ती करने जा रहे हैं। कोविड की वजह से थोड़ा सा स्लो हुआ है, लेकिन कोशिश करेंगे कि इसको हम कंटिन्यू करें और मुकम्मल कर लें। और इसमें मैं दावे से कह सकता हूँ कि इंशाअल्लाह ताला ये 37,000 टीचर्स जो हैं वो प्योरली मेरिट पर अपॉइंट होंगे और किसी किस्म की उसके अंदर कोई गड़बड़ जो है वो नहीं हो सकेगी। हमने कोशिश की है कि ये काम इस तरह कर लें। हमने एक और काम शुरू किया है कि जो यहाँ पर अक्सर मुख्तलिफ नंबर्स बताए जाते हैं कि आउट ऑफ स्कूल चिल्ड्रन जो है इतने लाख बच्चे जो स्कूलों में नहीं जाते हैं, वो डेटा कोई अथेंटिक नहीं है। कोई हमारे पास सोर्स नहीं जहाँ से हम चेक कर सकें कि कितने बच्चे स्कूल जाते हैं, कितने नहीं जाते हैं। सरकारी स्कूलों की इनरोलमेंट हमारे पास मौजूद है, प्राइवेट स्कूल जो रजिस्टर्ड हमारे पास है उसकी मौजूद है, जो रजिस्टर्ड नहीं है उनका हमें नहीं पता, जो बच्चे मदरसों में जाते हैं उनका हमें नहीं पता। तो वो एक पूरा सेंसस हमने शुरू किया हुआ है कि वो तमाम तालीमी इदारे जहाँ बच्चे जाते हैं वो हमारे पास रजिस्टर्ड हैं या नहीं हैं, हम उनका सबका डेटा लें और वहाँ कितने बच्चे तालीम हासिल करते हैं उसको गिने, और उसके बाद हम ये एग्जैक्टली बता सकेंगे कि हमारे एजुकेशन के सिस्टम में कितने बच्चे हैं और कितने बच्चे सिस्टम से बाहर हैं। इस वक्त जितनी बातें होती हैं वो सारी हवाई बातें होती हैं। मुख्तलिफ इदारे मुख्तलिफ अपना सर्वे करते हैं और बता देते हैं कि जी सरकारी स्कूलों में इतने लाख बच्चे पढ़ते हैं, बाकी बाहर हैं। ऐसा है नहीं, वो तादाद उससे बहुत कम है। हम कोशिश कर रहे हैं कि एग्जैक्ट नंबर हमारे पास आ जाए ताकि फिर उन बच्चों को सामने रखकर हम अपनी एक फ्यूचर की जो है वो प्लानिंग कर सकें और उन बच्चों को अपने स्कूल्स के नेटवर्क के अंदर हम शामिल करा सकें। एक और जो मेजर काम है जिस पर हमने काम शुरू किया हुआ है वो है असातिज़ा की तरबियत। हमारे पास टीचर्स ट्रेनिंग इंस्टीट्यूट तो हर ज़िले के अंदर मौजूद है, लेकिन उस तरह से वो चल नहीं रहे जिस तरह से उनको चलना चाहिए, जिस तरह से उनको टीचर्स की ट्रेनिंग करनी चाहिए, जिस तरह से वहाँ से तरबियत याफ्ता टीचर्स बाहर आने चाहिए और स्कूल्स में जाने चाहिए, वो नहीं हो रहा है। हमने एक प्लान किया है अभी और इस पर काफ़ी डिस्कशन हो गया है और इसको अब हम मुख्तलिफ सतहों से जहाँ से अप्रूवल लेनी होगी वो ले लेंगे कि जो टीचर्स ट्रेनिंग इंस्टीट्यूट हैं उनको हम इस सतह पे लेके चले जाएं कि वहाँ पर एडमिशन मेरिट पे हो, वहाँ पर जो एग्ज़ाम्स हों वो मेरिट पे हो। ये दोनों बुनियादी चीज़ें हैं कि एडमिशन मेरिट पे हो, एग्ज़ाम्स मेरिट पे हो। उसमें हम करना ये चाहते हैं कि आम तौर पे जो लोग हैं हमारे शहरी हैं वो टीचर्स बनना नहीं चाहते, मजबूरी में जिसको कोई नौकरी नहीं मिलती वो टीचर्स बन जाता है। लेकिन हम चाहते हैं कि टीचर लोग खुशी से बने और उसमें इनकरेज हम इस तरह करना चाहते हैं कि अभी तो हम जो भर्तियां कर रहे हैं टीचर्स की उसमें हमने ये बीएड एमएड की शर्तें हटा दी हैं। वो एडिशनल है, अगर किसी के पास है तो कुछ नंबर उसको मिल जाएंगे, अदरवाइज वो मैंडेटरी नहीं है। लेकिन ये इस तरह चलेगा नहीं, इस वक्त हमें ज़रूरत है टीचर्स की, हम कर रहे हैं। लेकिन ये नहीं हो सकता कि टीचर्स आएँ और उनके पास कोई स्पेशलाइज्ड कोई डिग्री ना हो, कोई क्वालिफिकेशन ना हो। तो प्लान हमारा ये है कि ये हमारे जो टीचर्स ट्रेनिंग इंस्टीट्यूट है जिनकी कैपेसिटी इतनी है कि वो 3 से 4 हज़ार टीचर हर साल हमें दे सकते हैं और 3 से 4 हज़ार टीचर हर साल हमारे सिस्टम से निकलते भी हैं। कोई रिटायर हो जाते हैं, किसी को डेथ हो जाती है, कोई अर्ली रिटायरमेंट ले लेते हैं, तो 3-4 हज़ार टीचर्स निकलते हैं और 3-4 हज़ार टीचर्स की हमें हर साल ज़रूरत होती है। वो जो 3-4 हज़ार टीचर्स हमें हर साल चाहिए, हमारी कोशिश है कि वो हमें बाकायदा ट्रेंड मिले, अच्छे टीचर्स मिले, ताकि जब वो सिस्टम में आएँ तो जो बच्चे जिनको वो पढ़ाते हैं उनको अच्छी तालीम वो दे सकें। तो हम प्लान ये कर रहे हैं कि इन टीचर्स ट्रेनिंग इंस्टीट्यूट को जब हम ठीक कर लें, और इंशाल्लाह ताला कोशिश है कि ये विद इन ईयर हम कर लें, तो उनमें जब एडमिशन उनका होगा तो जब मेरिट पे होगा तो उसके ऊपर जितने अखराजात आने हैं, लेट्स से मैं एग्जाम्पल दे रहा हूँ, मुझे नहीं पता कितना खर्चा आएगा, वो अगर 2 साल 3 साल 4 साल अगर पढ़ते हैं, अगर किसी के ऊपर 5 लाख रुपये खर्चा आता है उसकी पूरी 3 साल 4 साल की जो डिग्री लेने जाता है, वो 5 लाख रुपए प्रोविंशियल गवर्नमेंट टीचर्स ट्रेनिंग इंस्टीट्यूट को दे देगी। अगर सईद गनी का मेरिट पे एडमिशन हो जाता है किसी टीचर ट्रेनिंग इंस्टीट्यूट में, तो जिस दिन मेरा एडमिशन होगा सिंध गवर्नमेंट मेरे ऊपर आने वाला खर्चा जो है वो इंटरेस्ट फ्री लोन की सूरत में उस टीचर ट्रेनिंग इंस्टीट्यूट को दे देगी जहाँ मेरा दाखिला होगा कि सईद गनी का एडमिशन हो गया, ये 5 लाख रुपये रखें और उसकी तालीम मुकम्मल कराइए। 5 साल तक या 4 साल तक या 3 साल तक जितना मैं वहाँ पढ़ूँगा, उसके बाद जब मेरी तालीम वहाँ से मुकम्मल होगी, जब मेरी वो ट्रेनिंग मुकम्मल होगी, तो वहाँ से मुझे एग्ज़ाम्स में जो मैं कह रहा हूँ ना कि एडमिशन मेरिट पे, एग्ज़ाम्स मेरिट पे, ये 2 चीज़ें श्योर करेंगे। तो जब मैं एग्ज़ाम वहाँ से पास करूँगा तो ये गारंटीड होगा कि जिस दिन मैं एग्ज़ाम पास करूँगा
اس کے فوری بعد مجھے کسی بھی سرکاری اسکول میں ٹیچر کی جو ہے نوکری مل جائے گی. ہم اس کی جاب گارنٹی کر رہے ہیں. کسی بھی جگہ پہ ایسا نہیں ہے, لیکن صرف ٹیچر ٹریننگ انسٹیٹیوٹ سے نکلنے والا جو ٹیچر ہوگا اس کی ہم جاب گارنٹی کریں گے کہ جس دن وہ نکلے گا اسے اگلے دن اس کو نوکری مل جائے گی بغیر کسی فردر پروسیس کے. وہ جو ٹریننگ اس کی ہوگی اس کا وہ پروسیس ہوگا, وہ جیسے نکلے گا اس کو ٹریننگ کے بعد نوکری مل جائے گی. شرط صرف یہ ہوگی کہ وہ 5 سال یا 4 سال دیکھیں گے کتنا ہوتا ہے, کہ ہم اس کے ساتھ ایک کانٹریکٹ سائن کریں گے کہ وہ سرکاری اسکول چھوڑ کر نہیں جائے گا, اور جتنے سال وہ وہاں نوکری کرے گا اس کی تنخواہ میں سے بہت نامنل انسٹالمنٹ کی صورت میں وہ جو انٹرسٹ فری قرضہ اس کو دیا گیا ہے وہ اسے واپس لینا شروع کر دیں گے, تاکہ ایک سائیکل بن جائے, ایکسٹرا برڈن نہ آئے. جو شخص جا کے تعلیم کی تربیت لینا چاہتا ہے اس کے اوپر برڈن نہ آئے, اور ہمارے اپنے ایجوکیشن سسٹم کے اندر ایک ٹرینڈ ٹیچرز مل جائیں. یہ ابھی فوری طور پہ تو اس کا شاید امپیکٹ نظر نہیں آئے گا, لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ اگلے 5 سال بعد 10 سال بعد ہمارے سسٹم میں جب یہ ٹرینڈ ٹیچرز آ جائیں گے تو ہمارے تعلیمی جو نظام ہے اس کے اندر ایک ویزیبل چینج لوگوں کو نظر آنا شروع ہو جائے گی. اور جو اس وقت ہمارے پاس ٹیچرز ہیں جو کسی بھی طرح سے بھرتی ہوئے ہیں, جن کے پاس کوئی ٹریننگ ان کو نہیں دی گئی, ان کا بھی قصور نہیں ہے, لیکن سسٹم کے اندر ایسی چیز کوئی نہیں تھی, تو ہم یہ اس کے اندر لے کر آ رہے ہیں, اور امید ہے کہ یہ ہم جلد از جلد مکمل کر لیں گے. باقی آج کا جو ایونٹ ہے میں سمجھتا ہوں کہ یہ بڑی اچھی بات ہے کہ وہ بچے جو محنت کرتے ہیں, جو سرکاری اسکولوں میں پڑھتے ہوئے ایک ایسی کارکردگی دکھاتے ہیں جس کی عام طور پہ تصور نہیں ہوتا کہ سرکاری اسکول سے بچے نکلیں گے, تو اگر وہ ایسی ان کی کوشش ہے, کاوشیں ہیں جس کی وجہ سے وہ پوزیشنز لے رہے ہیں, اچھے نمبرز لے رہے ہیں, تو ان کو ہم انکریج کریں. تو اس جو ACF نے لیپ ٹاپ دینے کا سلسلہ شروع کیا ہے, پہلے سکھر ہوا, یہاں ہے, اور یہ جاری رہے گا. جہاں جہاں ایسے بچے آگے آتے جائیں گے جو برائٹ بچے ہیں, ہم چاہتے ہیں کہ یہ بچے نہ صرف یہ کہ اسکولوں سے اچھی تعلیم لے کر نکلیں بلکہ ملک کی ترقی کے اندر بھی اپنا کردار ادا کریں, اپنی آگے آنے والی زندگی میں اچھی پوزیشنز لیں, اور جہاں جائیں جا کر بتائیں کہ جی ہم صوبہ سندھ کے کسی سرکاری اسکول سے پڑھ کے نکلے ہیں, اور دیکھیں کہ ہم کمپیٹ کر رہے ہیں کسی بھی بڑے پرائیویٹ اسکول کے بچوں کے ساتھ. تو یہ صوبہ سندھ کے لیے خوشی کی بات ہے. بطور وزیر تعلیم اگر میرے ہوتے ہوئے ایسی چیزیں ہو رہی ہیں تو میرے لیے فخر کی بات ہے, صوبہ سندھ کی حکومت کے لیے فخر کی بات ہے, پاکستان پیپلز پارٹی کے لیے فخر کی بات ہے کہ ہم تعلیم کو جتنی اہمیت دینا چاہتے ہیں وہ اہمیت دے کر اس کے جو نتائج ہیں وہ اس طرح کے آ جائیں جس طرح سے ہماری قیادت سوچتی ہے, چیف منسٹر صاحب سوچتے ہیں, یا سندھ حکومت سوچتی ہے. تو انشاءاللہ تعالی اللہ نے چاہا تو تعلیم کے شعبے میں جو بہتریاں آ رہی ہیں اس کو ہم آگے بڑھائیں گے, اور انشاءاللہ تعالی اللہ نے چاہا تو یہ کووڈ سے ہماری جان چھوٹے گی تاکہ جو کام ہم آگے بڑھا رہے ہیں اس میں مزید تیزی آ سکے. اور میں یہاں پر اخوت کو بھی یقیناً ان کی تعریف کروں گا کہ انہوں نے یہاں پچھلی دفعہ جب میں آیا تھا تو اپنے ان اسٹوڈنٹس کو جو جن کی کارکردگی ٹھیک تھی ان کو ٹیبس دیے تھے, ٹیبلیٹ انہوں نے فراہم کیے تھے, اور اس کے ظاہر کے فائدے بھی بچوں کو ہوئے ہوں گے اور وہ اپنی تعلیم میں ان کو استعمال کر رہے ہوں گے. تو آج ہم لیپ ٹاپ دے رہے ہیں اور انشاءاللہ تعالیٰ یہ سلسلہ جاری رہے گا. تو جو بچے اگلے سال پوزیشنس لیں گے, اچھے نمبرز لیں گے, 80% پلس ان کے مارکس ہوں گے, تو ان کو بھی ہم اسی طرح کے انکریجمنٹ کرتے رہیں گے. آپ کا بہت بہت شکریہ.